is the Science City. Now we are at the Science City at Kolkata. तो ऐसे कई मौके रहे हैं जब उत्तरी गोलार्ध के अधिकांश पैंजिया महादेश खंडित होने के कारण भारत एशिया की ओर खिसकने लगा। भूतल पर स्तनपायी प्राणियों का आधिपत्य शुरू हुआ। पर्याप्त मात्रा में आहार उपलब्ध होने के कारण छोटे हाथी के पूर्वज डायनोथेरियम और पतंगों के साथ संपर्क स्थापित हुआ। वे तेजी से धरती पर बढ़ने लगे। इसी समय पहले This is the small view of Victoria Palace at Kolkata.